बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। हाँ, और आज हम आगे लही एकदम जंगल में, एकदम बड़का बड़का हड्डी हवाई जा। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, लगाओ कहीं भैया गाना गाते तुम। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया। बढ़िया आज मूड में लगते हैं जी, खूब गाना कहते हैं चक दे इंडिया चक दे इंडिया। शाहरुख खान की फिल्म देख ले। अरे छोड़ ना शाहरुख खान के, ओरिजिनल हीरो पूरा पूरा देश के फिल्म दिखा देलखिन, तू बात कर रही है। क्या बात करते हैं? अरे कौन hero? Hockey player, hockey player man भी और वुमेन भी। वुमेन भी? अरे अरे बाप रे बाप, 41 साल, 41 साल के बाद सेमीफाइनल में पहुंचले है। हाँ जी, 41 साल तो बड़ी होती तो तू पैदल ले ला होता। कहाँ से पैदल ले? हमू ना ले ले। कोई ना ले के हल। पापा के भी और ना ले होते। और की बाप रे बाप हैं, बताई तो। हम ओकरा चलते हैं महाराज, हम जगल रह गई रात से, हमारे लिए कि आज सेमीफाइनल है। तो आज ना रे, कल नहीं रे। कल है ना? ओ 7 बजे भोरे मैचवा हल सेमीफाइनल, तो तू लगलू कि आज है ना? हाँ, टुडे टुमारो में कंफ्यूज हो गई हम। हाँ, तू पढ़बे कितना कैली है, कंफ्यूज होमी ना तब वही से आखिया भकुआ लो। हाँ, जरे मैंने भकुआ जाए भरो। मजा आ गलो भाई। लेकिन एकरा में दाग दे पड़ती है, 41 साल के बाद जीतल के। बाप रे बाप, गोल ग्रेट ब्रिटेन के हरेल के। केकरा? ग्रेट ब्रिटेन। नम्मे में ग्रेट लगा। घंटा ग्रेट, अरे ग्रेट इंडिया। ग्रेट इंडिया होते हैं। महान भारत, महान भारत, महान भारत। हाँ। अब का है ना कि अब समूचा जनता के मिल के है। हाँ। पंप अप करे के जरूरी थी। बिल्कुल, जैसे 2011 में क्रिकेट के कर ले। हाँ, वर्ल्ड कप घड़ी। हाँ। मार हवन हो रहा है, जाप हो रहा है, होम हो रहा है, दुआ हो रहा है। गली मोहल्ला में सब टीवी निकाल के एकदम आराम से एकदम डीजे बजते हो एकदम बढ़िया से, एकदम वही माहौल खोज रहा है अभी पूरा। हाँ। देश में हॉकी के लेकर के सब दुआ करूँ जरी एकदम लगल रहूँ सब कि हमार इंडिया जीते। इंडिया जीते, मेन्स टीम भी जीत जाए और वुमेन्स टीम भी जीत जाए, सेमीफाइनल पहुंच गए भाई। अभी मान लो अगर दुद्दू को सोना आ गलो अपन देश में, फिर हो जीते सोने की चिड़िया, सोने की चिड़िया हो जाएगा, सोने की चिड़िया हो जीते, फिर से उड़ेगा भारत, फिर से उड़ेगा भारत। बाप रे बाप, इतना ऐसे भी सबसे ज्यादा जो है ना गोल्ड कोई देश अगर दुनिया में जीतल के हो मेडल ना, इंडिया अपन मेडल। हाँ, भारत इंडिया ऐसा हूं अपन। हॉकी तो नेशनल गेम नहीं भैया, नेशनल गेम। मेजर ध्यानचंद बताई कितना यानी खत्म आदमी है, उनका भारत रत्न दे रहे है मेजर ध्यानचंद के। हॉकी स्टिकवा में ना बॉलवा लगा है ना कि फेविकोल लगा के सटा देलक है। फेविक्विक जी, फेविक्विक जी, अभी अभी ऐसा खेला थी जे सटले रह जाए। बोले ओकरे में हो, स्टिके में हो, लेके दौड़ल चले तो साहब ओकर पीछे हमरो दे दे रे बॉल दरी सुना मुंह खेला। प्लेयर कंफ्यूज है कि बॉल है हो ग्राउंड पर कि ना है, कि पॉकेट में लेके बॉल दौड़ रहा ने। ओ तुरंत गोल, तुरंत गोल, आए घामा घाप गोल। ओकरा कहल जाय हॉकी के जादूगर, जादूगर। और अब नया नया जादूगर पैदा लेलथिन है, अभी के जे टीम बनले है ना एक नंबर, अरे बेस्ट टीम, तेरा से बेस्ट अब टीम ना बनते। अरे जो गोल खेलथिन है ना मेरे मनप्रीत सिंह, दुर्जन सिंह, हार्दिक सिंह, कि हार्दिक सिंह हम कैसा नाम है, दुर्जन सिंह, दुर्जन, दुर्जन सिंह आ रहा है बॉल को लेकर के एकदम जैसे कि डाल देगा तुरंत गोल। अरे वाओ बा जानो को चोल है। हाँ। ये चीजवा के साथ है ना। हाँ। इंडिया पूरा वर्ल्ड में चौथा रैंक पर आ गए, समझना हो। अरे एक नंबर पे ही चौथा पे, हमनी के संतोष ना हो, चौथा पे ना, अभी चौथा पे जश्न तो नंबर 1 बन है, चौथा पे जश्न अंदर अंदर मनावेला है। हाँ, चौथा के जश्न ना मनाना है, नंबर 1 के, नंबर 1 पूरा सपोर्ट करना है। जितना आदमी है सबको एकदम हॉकी के एकदम ट्रेन करूं सब। हमरा तो विचार है ना कि जितना क्रिकेटर उर्केटर है सब के आगे आना चाहिए। थोड़ा स्टार उस्टार जो है अपना जितना हीरो हीरो जितना सबको एकदम प्रोत्साहन करना चाहिए। जितना सेलिब्रिटी है सब आगे आवे। हाँ। सब पूरा समर्थन करे, खुल के समर्थन करे। हो सके तो भोजपुरीवन तो तुरंत गाना निकाल दे ना। हाँ, तो निकाल दे गाना, तुरंत गाना निकाल भाई, देरी कुछ इतना बढ़िया महोत्सव, इतना बढ़िया समय, फिर के माहौल एकदम ताड़ एकदम शेयर करूं वीडियो के, एकदम ताड़ शेयर करूं, एकदम पूरा एकदम लिखूं कि hashtag hockey India win, India hockey win, first medal, gold medal, gold medal, gold medal. और ऐसे लिखिए, ऐसे लिखिए कि हम आपके साथ हैं, हम आपके साथ हैं। फुल फुल सपोर्ट, पूरा समर्थन, पूर्ण समर्थन। जश्न के माहौल एकदम जीत कर रहेंगे, जीत जाना भाई, मेडल लाएंगे, मेडल लाएंगे, वो भी गोल्ड लाएंगे, गोल्ड से नीचे बात नहीं करेंगे। मेंस भी लाएगा, वुमेन्स भी लाएगा, सब लाएगा, सब लाएगा। की लगे कोई, यही तो बात है, इक्वलिटी साबित हो जाएगा कि भारत में इक्वलिटी है, मेन वुमेन का, मेन भी गोल्ड लाएगा, वुमेन भी गोल्ड लाएगा, सब गोल्ड लाएगा। देख लो ना पीवी सिंधु भी कमाल कर रहे हैं, दुद्दू को मेडल। ये एगो बड़ी बढ़िया जोक चल रहा है। हां, कौची? कि जितनी लड़कियां हैं गोल्ड मेडल मेडल जीते में लगल है जी, हैं? हाँ। लड़के क्या कर रहे हैं? बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। रे। हाय मर्दे, ई सब छोड़, ई सब फालतू काम के छोड़, आ निकल आगे। तो अब ले। हॉकी के जिताना है, जिताना है और कर- घरे मेडल लेके आना हाँ, है।